कलमिया मामा के हो करानावा पिया जहल खानावा गईले ना। कलमिया मामा के हो करानावा पिया जहल खानावा गईले ना। देत ससुरु 60 रुपया पिया के लेत छोड़ाइया ना। देत ससुरु 60 रुपया पिया के लेत छोड़ाइया ना। कैसे डकबू लंबी कचहरी कैसे करबू सलमियाना। संवरिया कैसे करबू सलमियाना। कैसे साहेब से बतियाइबू कैसे हरि के लेबू छोड़ाई। कैसे साहेब से बतियाइबू कैसे हरि के लेबू छोड़ाई।